गजरू। यस गुरुजी। बबलू। यस गुरुजी। कोचरू। यस सर। मंगलू। आए हँव गुरुजी। रहलू। यस सर। रामू, खड़े हो जा बेटा, मोर प्रश्न का जवाब देबे रे। हाँ गुरुजी, पूछा ना, पूछा। हाँ तो बेटा, तो ये बता। सर, पूछा ना सर, पूछा। पहिले प्रश्न ला पूछे देबे रे, पहिले प्रश्न ला तो सुन, ओकर बाद उत्तर देबे। अच्छा ये बता बेटा, ये रानी लक्ष्मीबाई कोन रहिस हे रे? मोर भौजी रहिस हे गुरुजी। अरे घोंचू, रानी लक्ष्मीबाई तोर भौजी कइसे हो गिस रे? सही में गुरुजी, मोर भौजी ह खुदेच कहिथे। का कहिथे? भौजी ह कहिथे, जब मैं ददा के घरे रहूं तो रानी बन के रहूं, जब ससुराल गे रहूं तो लक्ष्मी बन के रहूं। अब घर के बूता ला करत करत बाई बन गेंव तो हो गे ना गुरुजी रानी लक्ष्मीबाई। वाह रे गधा, यहीच तोर उत्तर हे रे। खड़े रह बे चुपचाप, चुपचाप खड़े रह। अच्छा बेटा जुगनू, खड़े हो रे। गुरुजी। ये बता बेटा कि भारत के प्रधानमंत्री कोन रहिस रे? नहीं समझ में आइस? नहीं जानो। वाह रे गधा, एक ठे प्रश्न ला का पूछ लेन तोके मुतू लगिस रे। जा जल्दी करके आ। अच्छा बेटा, अब मुतू भी हो गे। अब बता तो रे कि भारत के पहली प्रधानमंत्री कोन रहिस हे बेटा? गुरुजी, पानी पिए जाओ गुरुजी। ये ले। पानी पिए। पहले प्रश्न पूछेन तो मुतू लग गिस, अब पानी पियास लग गिस। जा गधा, पी के आ जल्दी। अच्छा बेटा जुगनू, अब पानी भी पी डरे। अब बता तो बेटा, भारत के पहली प्रधानमंत्री कोन रहिस हे रे? गुरुजी, मोर दोस्त ला कम झन समझबो। मोर दोस्त बहुत इंटेलिजेंट हे। कैसे बेटा? मोर दोस्त जमीन ला देख के बताए देही सोना कहाँ हे। अच्छा बेटा जुगनू, बता तो रे सोना कहाँ हे? यहाँ सोना हे गुरुजी। वाह रे होशियार, यही तोर सोना हे रे। यही ला तो करथे गुरुजी। चल उठ, गधा कहीं का, सब अपन अपन जगह में आओ रे। आओ चलो सब अपन अपन जगह में। अच्छा बेटा गजरू, अब तैं खड़े हो जा रे। ये बता बेटा, काल कितना प्रकार के होथे रे? तीन प्रकार के होथे। शाबाश बेटा, ते काल के पूरा परिभाषा ला बता तो रे। गुरुजी, एक ठो होथे मिस कॉल, एक ठो होथे रिसीव कॉल, एक ठो होथे डायल कॉल। गुरुजी, जियो सिम आय ले ना, मिस कॉल गायब हो जाथे। वाह रे होशियार चंद हो, यहाँ एक से बढ़ के एक होशियार। देखा तो, हाँ, हाँ, बता। ले। कहूँ आ तो रे इधर। होशियार हो। तो बैठिया। का हो गे रे? का गुरुजी, बाबू ला बताऊं? बाबू, बाबू, गुरुजी मारी। कोन गुरुजी मार दे रे? चल तो। कोन गुरुजी हमर बेटा ला मार दे रे? डबल करे ना। अनहा कान्हा भैया रे। आवा भैया, आवा, आवा, बैठा, चलो। सावन के झटका, झटका। Oh no! ए गुरुजी, मोर लइका ला काबर मार दे हे? देख बाबू, हमर मकसद ये नहीं है कि कोनो लइका छुआ ला मारना पीटना, ठीक ना? हमर मकसद ये है बढ़िया से ओमन ला डरुआए के रखना, ताकि मतलब बढ़िया से ओमन पढ़े लिखे, अपन नाम, माता पिता का नाम रोशन करें, अपन देश का नाम रोशन करें, ठीक? एकर चलते हमन डरुआथन, जाने ना? तो माफी मांगत हन गुरुजी, गलती हो ठीक है, बढ़िया से पढ़ावे लिखावे, हाँ। ठीक ना? हाँ। हाँ। पसंद आया हो तो चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। Thank you.